देख तो रे दिशु, चालू है क्या? चालू है? हाँ। दिख रहा है? हाँ। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताओ। हमन भी बढ़िया, स्वस्थ हैं, मस्त हैं। आज हमन आए हन दुर्ग और हमन जात हन छठी में बागबाहरा कोमाखान। तो अभी हमन बस करा जात हन संगवारी हो विथ फैमिली। अभी आधा झन त नहीं आए हे, अभी तब दिखाहूँ। पीछे ओदे सब जात हे, जाए के तैयारी चलत हे। चुकू, हमर भतीजिन चुकू, हाँस दे बेटी, हाँस दे। हालत खराब हो जाही संगवारी हो जात जात सही में। तो चलो बने रहो आप मन, मिलबो थोड़ा देर बाद में। भैरा काका, वैसे नहीं कर भतीजा। ऐसे बनथे भैरा। कैसे बनथे? ऐसे। जय जोहार संगवारी। क्या वीडू? साहेब, साहेब। अस्सलाम वालेकुम दोस्तों। ये दे, एकर बहन। ये मेरी बहन है छोटी। और आज हम लोग ट्यूशन नहीं गए हैं। वाह रे। सब पठान है। हाय बोलो। हाय, हम लोग घूमू जा रहे हैं टूर में। टूर में नहीं जात हो, छट्ठी में जात बता रही। ए पूरा गाइस मन जात संगवारी हो, देखो बस आगे डहर हवे। ए बस वाले बिक्कट रेंगाथे, पहली आधे कर स्टॉक खड़े करइसे सब झन ला। और हमन 5-5 किलो चावल धरे, ओकर सेती बहुत वजन हो गई। हाँ। बस आ गए हैं, बड़ा होशियार बने थे। चल रे। ए नोनी के मामा हरे संगवारी हो। नीलकंठ चावल हरे का रे? बड़ी माँ, हेलो बोलना। Hello, hello, hello. जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। कहाँ जात हन हमन? हमन छट्ठी के नेवता म जात हन। अब्बड़ दूरिहा जात हन बेटी। सियान सामरथ मनखे रेंगन नी सकन। बस वाले अब्बड़ रेंगाथे का? बस वाले धोखा दे दी। धीरे धीरे रेंगत रेंगत आवत हन। जावत हन का? हाँ। ए हमर बस ए संगवारी हो, ए दे, देख सकथो। चलो हाय बोलो सब। हेलो गाइस, पानी पियो। ए, बोलो नहीं रे। एक बार पहले खींचो। सामने से बोलो। चलो बोलो। संगवारी हो, आधा दूर में पहुँचे हवय और सबके हालत बैंड हो गई है। अपना अपना एक्सपीरियंस बताओ, कैसा लगा अभी तक यहाँ तक आए हो तो? अभी तक औंध रहे हैं, अब पता नहीं समधिन भेंट हो पाएंगे कि नहीं हो पाएंगे। पटक पाएंगे कि नहीं? पटक पाएंगे कि नहीं पटक पाएंगे। घर दिखा दो छोटे वाले को। पटक देंगे। आपका एक्सपीरियंस बताओ। मेरे को चक्कर चक्कर लग रहा है। इसको नहीं रहा चक्कर। मतासी मतासी। अपना एक्सपीरियंस बताओ, कैसे लगा? मेरे को किसी के पास जाने का मन नहीं कर रहा है, मेरे मम्मी के सिवा का। अच्छा लगा मतलब? सुनो ना, अपना एक्सपीरियंस बताओ, क्या लग रहा है यहाँ तक आकर? हलाकान हो गए हैं बहन, एकदम गर्मी के मारे अलकरहा लग रहा है। आप बताओ, गुलुम गुलुम खा रहे हो। एक और लग गए बहन, थोड़ा सा टाइम पास। और चाय पिए मन कैसे चाय पियत होही तेला देख, चाय पिए बर गे संगवारी हो सब झन। एक्सपीरियंस बताओ अपना। चाय पी रहा हूँ। हाँ। आगे पहाड़ आया, मरने के लिए वहीं कूदूंगा। ये हमर रथ हे संगवारी। आए? मैं आगे, मैं आगे। ए तो मरहूँ कथे पहाड़ ले कूद के। नहीं, नहीं, मैं बस नहीं। हाँ। सब, सब। पहाड़ से कूदवाबो बस में। कहाँ है ड्राइवर? वो तो इसने सब मर जाती सभी। अरे रुक, रुक, अरे वाह। हाय पब्लिक, हाय पब्लिक। हाय, हाय। यार, छत्तीस मन लगे। अभी पहुंचे संगवारी, इतना हालत खराब हो गई है, कोई ठिकाना नहीं है। हाँ, शकल ला देख के आप मन जान सकते हो। दिखा दे गाइस। हुड़का बेंदरा, पिलारी बेंदरा मन संग में सब झन हे संगवारी। हेलो गाइस, गर्मी लागत हे, हालत खराब हो गए। ये देत रे तुषार मुंह। सो गाइस, फाइनली हमन पहुंच गेन। अउ का कथे, तैयार वैयार होए हन, अभी थोड़ा देर होवत हे। देखो, कैसे लगा तो कमेंट करके बताओ। ए चाची अउ बुआ, ओती बर जोड़ी जांवर वाला फोटो खींचत हे। जांवर जोड़ी वाला। सब जोड़ी जोड़ी खिंचात जाओ का। मम्मी। ए सब हमारी भौजी लोग हैं। क्या है? चलन त, चलन त। तो संगवारी हो, हमन पहुंच गे रहे हन अउ एती बर चलत रहिस हे समधिन भेंट के रस्म, काबर कि हमर में जब बेटी बिदा करथे अउ जब ही ओकर बच्चा आथे, लइका आथे, तभी ही हमन ह ओकर ससुराल में जा सकथन। ऐसे नियम हे हमर में, तेकर सेती। फिर हमर में शादी टाइम में समधिन भेंट नहीं होय संगवारी हो, जब एक झन बच्चा लेथे ओकर बाद ही, अउ ओकर मम्मी उम्मी मन भी ओकर बाद ही जाथे। और ये लइका के मम्मी रिहिस संगवारी हो, जो मोर भतीजिन हरे, और एकरे बेटी के छट्ठी होत रहिस हेवे, तो गे रहिन संगवारी हो। ये दुर्ग से अमेरा गे हे ससुराल, उड़ीसा तरफ पड़थे गांव अमेरा। और ओकर बेटी हरे ये ह संगवारी हो, जेकर नाम हेवे अरु अनमोल। लड़की हरे संगवारी हो, अउ अभी 1.5 साल के होने वाली हेवे, त अभी मनात हेवे एकर छट्ठी। घर पूजा भी रहिस साथ में, तो चलो आप मन बने रहो वीडियो में कंटिन्यू। सब कोई बहुत एंजॉय करे संगवारी हो, डांस वांस करेन, बढ़िया मजा आइस। मम्मी छो ओकर चालू हो गे रहिस हे। दे टावेल दे। नहीं, फोन नहीं, फोन नहीं, फोन नहीं, फोन नहीं बेटा। नहीं बोले ना, नहीं बोले ना। अउ एती बर मिल गे संगवारी हो, बाजा बजैया बजनिया मन, जे भाई मन मोर वीडियो ला देखथे, मोला सुनथे, मोला बहुत अच्छा लगिस भाई मन से मिलके। बहुत देर के देखत रहिस संगवारी हो, बाद में आइस हे। ए, वीडियो बना रहे हो नहीं? पहली बार। पहली समधिन में। शादी के बाद काम आही लोकेश्वरी। बने पटा हाथ है। अरे फोटो खींच ना, फोटो तो खींच, फोटो खींच। का पता। चल भाई, आदि भी जाओ। चल, चल। लगे दे फोन ला, वीडियो बना। लगे दे। Say something. बजा ले भैया, बजा ले भैया। हमन आए न अभी अमेरा, अमेरा पूरा आमा खा के अभी जात हन अपन घर। अब सुबह जाके हमन एकदम निकालबो फ्री माइंड से, माइंड फ्री, लुक कूल, बड़ी माँ सुन लो आप। जय जोहार हो संगवारी हो, हमर समधिन घर ले बिदाई उदाई मांग के आ गेन संगवारी हो, अब घर जावत हन। घर जावत है। आप कुछ बोलना चाहेंगे? का बोलत हन, अब वहाँ सब काम ह निपट गे। हाँ। अब जाए के तैयारी हो गे। हाँ, जावत है। खड़े हे, जावत है। जावत है दे वो वोल्वो बस में। हाँ। और एकरो चलइया के ठीक ठिकाना नहीं है संगवारी हो, कौन जानी। दो तीन बार ले होनी होत होत बचे ही। आधा सवारी बैठ गए हे, आधा मन आवत हे। हाँ, आप कुछ बोलना चाहेंगे? नहीं, I am good. मजा आ गया। अच्छा, अच्छा। चाची, ते कुछ बोलना चाहबे? कैसे लगिस? आए यहाँ गांव में। हाँ। और देखो, बहुत रात हो गए। हाँ। है ना, बहुत परेशान हो गए, बस वाले लोग बहुत परेशान किए। बुआ, आप कुछ बोलना चाहोगे? आप कुछ बोलना चाहोगे? आप कुछ बोलना चाहोगे? लेना, बोलना। बाहर में बैठे हैं, बोल। कुछ भी बोल, एक्सपीरियंस बता। बहुत थक गए हैं। यही ठीक दिख रही है। बोल के कहा, बोल के दूर में बेटी मत देना। हाँ। नहीं तो दिशा ना। गुड। तीर तखार में दूंगी ना। आप कुछ बोलना चाहेंगे भाभी? लोकेश्वरी दूर में नहीं देता। नहीं, मत देना। आप कुछ बोलना चाहोगे चाची? बस वही आसपास जाना बेटा तुम लोग। सारा समय हम लोग का खाली सफर में ही गुजर गया, न केक खाने भी नहीं मिला वहाँ, केक कटा। एकदम। आप कुछ बोलना चाहेंगे मेघना दीदी? माफ कीजिए, अगली बार कभी नहीं आएंगे। आप कुछ बोलना चाहोगे बाबू? चप्पल चोरी हो गई दिशा के। दिशा खुला पैर बैठे गाड़ी में। चप्पल चोरी हो गई। पुनः आप कुछ बोलना चाहेंगे? अभी पुनः फिलहाल गुटखा खा रहा हूँ। माफ करिए। आप कुछ बोलना चाहेंगे? बहुत, मेरी बहन को छोड़ के जा रही हूँ तो बिल्कुल भी मुझे अच्छा नहीं लग रहा है। बहन को छोड़ के। दुख के साथ बोलना पड़ रहा है, मतलब। आप कुछ बोलना चाहेंगे? मेरे को बहन गर्मी लग रहा है बहुत। और कुछ नहीं बोलना चाह रही। नहीं बोलना। चलो गाइस। ए गाइस ना देख। ये हमारा हस्बैंड है और हाँ, का हस्बैंड और का? गांजा, गांजा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं एंड करत हँव। अउ कइसे लगिस ब्लॉग ह बताहू, ये हमर फैमिली ब्लॉग हरे। तो अभी जात हन हमर जगह ल पोगराए बर, नहीं कोई अउ पोगराए बर। कोई सोवत तो नहीं गए होही? नहीं, नहीं, नहीं सर, चल रे। एक हड्डी खाते चल। तो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो अगले ब्लॉग में, बाय बाय। तो बेचारा जगह है, एक ही जागी, तब तो होती जागी।